बाबा वसंतरावजी नाईक येंदून प्रथम नमन करताणी अन जेर हमेन आशीर्वाद छ, संत सेवालाल महाराज, हरेराम बाबा, भगवान बाबा, स्वर्गीय हमारे दादा फकीरा मानू जाधव, धर्माबाई फकीरा जाधव अन प्रेमदास महाराज वनोली येंदून प्रथम वंदन करताणी मार भेन मार स्वागत करी छ। यात बरेचसे मंडळी आमेले छ, येंदूर बादे माई म ई कर्याळो छू, नाम पुकार्याळो छू शेवट शेवट। मार फुफी बी I छ। हमारो ई से परिवार आताणी मन आंग पोचायेर प्रयत्न कररे छ, तो म नानक्यासो रेताणी तमेन बोबडी बोलीती केर प्रयत्न करू छू अन मार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। ए द्वारकाती आजो मारो कृष्ण मुरारी रे। वाह भाई वाह, भाई वाह। ए द्वारकाती आजो मारो कृष्ण मुरारी रे। ए पोराती आजो मारो सेवालाल हरी रे। वाह, वाह, वाह। ए पोराती आजो मारो सेवालाल हरी रे। ए पंढरीती आजो मारो विठ्ठल मुरारी रे। ए पंढरीती आजो मारो विठ्ठल मुरारी रे। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। गणपतीरो छी तू मोरया रे, नाव लंगा दे अंग मोटो दरिया रे। गणपतीरो छी तू मोरया रे, नाव लंगा दे अंग मोटो दरिया रे। ए गणपतीरो छी तू मोरया रे, नाव लंगा दे अंग मोटो दरिया रे। गणपतीरो छी तू मोरया रे, नाव लंगा दे अंग मोटो दरिया रे। ए महादेवेरो तू छी रे बाळ। गळेम तारी फुलेरी हार। पार्वतीरो छी तू पोरिया रे, नाव। गणपतीरो छी रे मोरया रे, नाव। ए महादेवेरो तू छी रे बाळ। गळेम तारे फुलेरी हार। पार्वतीरो तू छी पोरिया रे, नाव। गणपतीरो तू छी मोरया रे, नाव। ए संकट चतुर्थी गणपतीरो दन। उपास करो रकाडो ध्यान। पिछेवाळो हिसोब बघेनारिया रे, नाव। गणपतीरो तू छी पोरिया रे, नाव। ए संकट चतुर्थी गणपतीर दन। उपास करो रकाडो रे ध्यान। पार्वतीरो तू छी पोरिया रे, नाव। गणपतीरो तू छी मोरया रे, नाव। ए सात पुरतीन वेळो रे मारो। कार्तिकेन कोनी रकळो। ओरे आंग मान मारो फेरिया रे, नाव। गणपतीरो तू छी मोरया। ए सात पुरतीन वेळो रे मारो। कार्तिकेन कोनी रकळो। ओरे आंग मान मारो फेरिया रे, नाव। गणपतीरो तू छी मोरया रे, नाव। ए तोन सोबत रे हातीरो सोंड। ए दुसुनी सोबेन करजो पाट। रमेशेरो म सूं पोरिया रे, नाव। गणपतीरो तू छी मोरया। ए तोन सोबत हातीरो सोंड। वाह भाई वाह। दुसुनी रोपयन करजो पाट। ज्ञानेश्वर रमेशेरो पोरिया रे, नाव। गणपतीरो तू छी मोरया रे, नाव। ये भजनेबद्दल हमारे फुफा मोहन राठोड तलाठी साहेब, सिंदखेड राजा, एंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट छ। ओरे साथोसाथ हमारे मामा राधाकिशन शिवलाल पवार, पवार तांडा, एंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट छ। ओरे साथोसाथ हमारे ससरो शेषराव पोलीस पाटील वर्दडी, वंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट छ। वरे साथोसाथ हमारे काका जनार्दन रामलाल जाधव, हमारे सातेम आमेले छ, वो भी 51 रुपया दिने छ। वरे साथोसाथ हमारे काका प्रेम महाराज, वो भी 101 रुपया दिने छ। ओर बदले म धन्यवाद मानताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। अब गणपतीन आपण प्रथम वंदन किदे आणि आपणो जे जगद्गुरु सेवादास महाराज छ, सेन वन वंदन करताणी कार्यक्रमेन सुरुवात करे छ। गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। ए दुनियामा ओटो यादोर। गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। ए गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। ए पानेरी तो ताळी बजायो। बाटारू नगारा घुरायो। धूड मटीरो चिराग राळो सेवालाल। गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। ए पानेरी तो ताळी बजायो। बाटारू नगारा घुरायो। धूड मटीरो चिराग राळो सेवालाल। गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। ए काकरीरी तो झांज बजाव। दिल्ली माई तो झंडा लगाव। डोंगरेमा भी दिवो लगायो सेवालाल। गाम तांडेम झंडा लगायो सेवालाल। ए काकरीरी तो झांज बजाव। बद्दल हमारो ससरो किशन मंशीराम चव्हाण वंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट ये भजने बद्दल देम आवच। करताणी गाम तांडे मत चाल गायो सेवालाल। गाम तांडे मत चाल गायो। ए तांडे माई तो मंदिर वेगो। बांधेवाळे आशीर्वाद देगो। सेना प्रसाद करान चलेगो सेवालाल। गाम तांडे मत चाल गायो सेवालाल। ए तम चालो ओरी वाटेन। केरो ज्ञानेश्वर कमलेन। आचो काम करन चलेगो सेवालाल। गाम तांडे मत चाल गायो सेवालाल। ए तम चालो ओरी वाटेन। केरो ज्ञानेश्वर तमनेन। आचो नाम कमान चलेगो सेवालाल। गाम तांडे मत चाल गायो सेवालाल। आपण सेवालाल महाराजेन वंदन किदे। ओरे बादे म हमारे तांडे माई एक आसो संत छ हरेराम बाबा, ओरो भी एक भजनेरो ई काढ मेलोच, म भजन काढ मेलोचू, तो हव एक भजन लेर छ एर बादे म। करताणी वो संतेन केनी किती लेणू छे, पिसा चायनी, वन धन चायनी, दौलत चायनी, ओसो संत छ। करताणी ओरो एक भजनेरो आपणेन ई करेर छ। हरी न मानो कोई, बाबा न मानो रे। ए काटा बाटारो हरी कीदो धिंगानो रे। गदळो पाणी पीव मारो राम। काटा ए हरी न मानो कोई, बाबा न मानो रे। ए हरे राम बाबा री सांभळो कहाणी। ए टेम्पोम ले जान पुना न छोडेनी। ओरे आंग हो टोपी दिसायो मारो राम। ए हरे राम बाबा री सांभळो कहाणी। वा, वा, वा। ए टेम्पोम ले जान पुना न छोडेनी। ओरे आंग हो टोपी दिसायो मारो राम। ए देव देव को जो कोई देखो या तो देव रे। ए धन दौलतेरो छेनी ऊन लोभ रे। आसु बाबा कदी भी दिसेनी मारो राम। ए देव देव को जो कोई देखो या तो देव रे। ए धन दौलतेरो छेनी ऊन लोभ रे। आसु बाबा कदी भी दिसेनी मारो राम। ए चालती लाईन हाते माई लज। ए होती ऊन तो भी काई तो भी हज। सुको खडा हेट भी बळत मारो राम। ए चालती लाईन हाते माई लज। ए होती ऊन तो भी काई तो भी हज। सुको खडा हेट भी बळत मारो राम। हाई संत म्हणजे चालती लाईन हातेम पकडच, येन काई हेनी। हेट जर सुको खड रिदो तो सुको खड बळच, पण ऊन काई हेनी। असो संत छ हमारे वडगाव पतरातांडा माई रेंच, घणे दूरे दूरेती लोक आवच। करताणी ओर आपण एक वर्णन करेचा। ए हरीन मानो कोई बाबान मानो रे। ए बोलाणो ओरो तो केनी कळेनी। ए आचे पदार्थ कराई खाए। सारी भक्तेरो करीची रे काम। ज्ञानेश्वरेरो उद्धार कर मारो राम। सेरे अंग हारी लुचु तारो नाम। ए सारी भक्तेरो करीची रे काम। ज्ञानेश्वरेरो उद्धार कर मारो राम। ओर बादेम आपण कुंडलिक बाळेर बी ई करेच, आपण पुरे थोडा थोडा एर माई, एके भागे माई पुरे देयेर प्रयत्न करेचा। करताणी ए कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे। ए याडी बापेरे करणा रे। ओ कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे। याडी बापेरे करणा रे। ए कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे। आओ कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे। ए सेवान देखताणी पांडुरंग आयो। ए चंद्रभागाम आंगोळी करायो। ए जाणू छेनी कती रे देव आव उतरे। याडी ओ कुंडलिक बाळ रे। सेवा घडायो रे, याडी बापेरे करणा रे। ए सेवान देखताणी पांडुरंग आयो। अरे भाई वाह। ए चंद्रभागाम आंगोळी करायो। ए जाणू छेनी कती रे देव आव उतरे। याडी बापेरे करणा रे। ए कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे, याडी बापेरे करणा रे। ए बाळ रोईदास ते पल तिडतो तो। ए पालणेरी डोर माथेन बांधतो तो। ए करलेणु सेवा रे, मळ जाय मेवा रे, याडी। ए कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे, याडी बापेरे करणा रे। ए बाळ रोईदास ते पल तिडतो तो। अरे वाह, वाह। ए पालणेरी डोर माथेन बांधतो तो। ए करलेणु सेवा रे, मळ जाय मेवा रे। ओ कुंडलिक बाळ रे सेवा घडायो रे, याडी बापेरे करणा रे। ए सरावण बाळ तोई कीदो उंदुर। ए याडी बाप हे ते आंधी आंधा ओर। श्रावण बाळ अंगाडी ओर बीरेर भरोसे छोड दिनो तो, वोन कळो कोनी की मार माता पिता, वोन कळो कोनी मार माता पिता ई विचार बाटी खावच क न खावच, फक्त ऊ विचारलं, याडी बाटी खालदी काई, अन बाप बाटी खालदो काई, वो हाव करन केत, पण काई खादे करन विचारो कोनी। ओर बादेम जना वोन माहित पडो, तो जना वो काशीन कवाडेम लेताणी याडी बापेर सेवा करेन निकळो। करताणी आपण ये माता पितार बदले माई हाई भजन बोल रे छा। ए श्रावण बाळ सोई कीदो दूर। ए याडी बाप वेते आंधी आंधावर। ए झारी भरताणी रे छुटा गोबराळा रे। ओ कुंडलिक बाळा रे सेवा। ए याडी बापेरो छ उपकार। याते लगो लाए करो जय जयकार। ए ज्ञानेश्वर आयो रे भजन रे माई रे याडी बापेरे कर। ए कुंडलिक बाळा रे देवा। ए याडी बापेरो करो जय जयकार। ए याते लगु आए वो गुरु उपकार। ए ज्ञानेश्वर आयो रे भजन रे माई रे याडी बापेरे। ओ कुंडलिक बाळा रे देवा घडायो रे याडी बापेरे। हो, याते लगू आये जो कोणी हमार याडी बापेरो उपकार छ, वंदूर जय जयकार करो। म्हणजे मार बाप भजन बोलतो तो करण मन ये छंदेम घाल दिनो। मार माता पिता, माता बी आमेली जात, पुरे ये आमेले छ। करताणी वंदूना आपण वंदूर भजन बोले, अब ओर बादे माई भाई भाई कु वागे, येर बदलेम आपण एक भजन बोलाळे छा। हानु ये अब जमानेम कसो हेगो छ, भाई भाई आछे वागेनी। करताणी जत भाई भाई रो मत एक रेवत। ए राम नामेरी दुकान जर। जत भाई भाई रो मत एक रेवत। राम नामेरी दुकान जर। ए जत भाई भाई रो मत एक रेवत। राम नामेरी दुकान जर। जत भाई भाई रो मत एक रेवत। राम नामेरी दुकान जर। ए रामे सारू लक्ष्मण वनवास गोतो। ए भरत शत्रुघ्न घर छोड गोतो। ए वंदूरो विचार कसो रेवत। जत भाई भाई रो मत एक ए रामे सारू लक्ष्मण वनवास गोतो। ए भरत शत्रुघ्न घर छोड। रघु भरत गादी प कोनी बेटो। ए उंदु माई कतरा प्रेम छ रे वत। जत भाई भाई रो मत। ए जते लगु राम आयो कोनी होटो। ए वते लगु भरत गादी प कोनी बेटो। ए उंदु माई कतरा प्रेम छ रे वत। जत भाई भाई रो मत। ए लखती मनेन लागी ती बाळ। ए सीता सारू रो चलेगो पराण। अवत हनुमानेरी। जत भाई भाई रो मत। ए लखती मनेन लागी ती बाळ। ए सीता सारू रो चलेगो पराण। वत हनुमानेरी। ए भाई भाई रो मत। ए चलेगो भाई जना कळेनी काई। ए भाई रे बजाओ मसेवट मजा। ए याडी बापेरी पुकार रे। दे भाई भाई रो मत। ए चलेगो भाई जना कळेनी काई। भाई रे बजाओ मसेवट मजा। ई तो याडी बापेरी पुकार रे। जत भाई भाई रो मत। ए आबेर भाई समजेनी काई। ए नानक्या मोटेरो मर्यादो छे। ई तो ज्ञाने जोरेरी पुकार रे। जत भाई भाई रो मत। ए आबेर भाई समजेनी काई। ए नानक्या मोटेरो मर्यादो छे। ई तो ज्ञाने जोरेरी पुकार। जत भाई भाई रो मत। एर बादेमा आपण रामनामेर गजर करेर छ, रामनामेर एक भजन बोलेर छ। करताणी, ए राम नाम भजल जवानी माई तू। ए तर जाई सनावेरे माई। ए राम नाम भजले जवानी। ए जवानी म सेवा भाया गावडी चरायो। ए सरजी गोळा माऊ तो जीरा बळायो। ए भोग लगायो देवीरो ए जो। ए राम नाम भजले जवानी माए जो। ए जवानी म सेवा भाया गावडी चरायो। ए सरजी गोळा माऊ तो जीरा बळायो। ए भोग लगायो देवीरो ए जो। ए राम नाम भजले जवानी माए जो। ए निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई। ए तरेरो साधन दिने आळंदी रे माई। वो कीरती करगे जगे रे माए जो। ए राम नाम भजले जवानी माए जो। ए निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई। ए तरेरो साधन दिने आळंदी रे माई। ओ कीरती करगे जगे रे माए जो। राम नाम भजले जवानी माए जो। ए भगती रे माई गोर हात काट लीधो। ए दातळ्याती सावत्या पेट चिर लीधो। देवा घटी पिसायो पण रे माए जो। ए राम नाम भजले जवानी माए जो। ए भगती रे माई गोर हात काट लीधो। ए दातळ्याती सावत्या पेट चिर लीधो। देवा घटी पिसायो पण रे माए जो। राम नाम भजले जवानी माए जो। ए तिन्ही देवेन भोजन कराय। परिचय म गायवाळो ज्ञानेश्वर महाराज, मुक्काम वडगाव पत्राटांडा। अन मारो मोबाईल नंबर 8007047651, दुसरो नंबर 9511746168। अन म्हणजे झिलेन साथ करच हमारो ससरो सुभाष चव्हाण, राहणार खेडी। अन ओरे साथोसाथ हमारो वडील रमेश फकीरा जाधव चेअरमन, वो भी झिलेन साथ करच। अन हमारो ढोलकी सम्राट गजानन नवहाती, ढोलकी सम्राट गजानन नवहाती, ओरे साथोसाथ हमार थाळी वजायेन सुनील राठोड, ये भी झिलकरी, खूब झिल करच। ओरे साथोसाथ हमारे हरिभक्त परायण मोहन महाराज तलाटी साहेब, ये भी यात भजनेम आमेले छ। ओरे साथोसाथ हमारे भेनोई रवि मोहन राठोड, ये भी यात आमेले छ। ओरे साथोसाथ किसन मंचीराम चव्हाण, ये हमार ससरो वोई छ। शेषराव पोलीस पाटील वर्दडी, ये भी छ। ओरे साथोसाथ राधाकिशन पवार वडगाव, ये हमार मामा वोई यात आमेले छ, हमेन साथ देन। जनार्दन रामलाल जाधव वडगाव, ये भी यात आमेले छ। दत्तू जाधव, ये हमारे काका, ये यात आमेले छ। प्रेम जाधव महाराज, हमारो काका, ई गुरु रे, म्हणजे ई हमेन भजनेर जे छंद लगायो, तो काका मार वडिलेर प्रथम ई छ। ओरे साथोसाथ ज्ञानेश्वर महाराज, हमारो भाई, वो भी भजनेन ई करच। ओरे साथोसाथ गणेश महाराज, ये हमेन कनेती जे जिव्हाळा प्रेम करेवाळ गणेश महाराज उकळी। ओरे साथोसाथ बाबू महाराज वर्दडी वाडी, ये भी आता आमेले छ। ओरे साथोसाथ राम राठोड सावंगी, ये हमार मामा, वोई आमेले छ। ओरे साथोसाथ पंडित राठोड सावंगी, ये मामा आता आमेले छ। ओरे साथोसाथ हमार फुब्बी आता आमेली छ, अनुसया बाई मोहन राठोड सिंदखेड राजा, ये आता आमेले छ। जे हमेन जन्म दिने छ, वो हमार माता चंपाबाई रमेश जाधव, वोई आता आमेली छ। हमार भेन, हमार म्हणजे मोठ भेन, वोई आता आमेली छ, वंदना रवि राठोड सिंदखेड राजा। ओरे साथोसाथ हमार पत्नी वनिताबाई ज्ञानेश्वर जाधव, ये आता आमेली छ। ओरे साथोसाथ दोरकाबाई शेषराव चव्हाण वर्दडी, ये हमार सासू, वोई आमेले छ। जनाबाई राधाकिशन पवार, ये मामी हमार, वोई आमेले छ। परमिलाबाई राम राठोड सावंगी, ये मामी, ये भी आमेले छ। ओरे साथोसाथ पारूबाई काळू राठोड सावंगी, ये आता आमेले छ। ओरे साथोसाथ, हाय काय? हा, हमार झिलेन जे ई करच दिलीप राठोड, वोई झिलकरी, वोई आता आमेले छ। ओरे साथोसाथ काही नाम रेगे हणो, म्हणजे कसं छ? हा, सुधाकर जाधव, ये हमार भाई, वोई आमेले छ। हमारो बाप रे कने कनती जिव्हाळा, वो जे नाम लखन दिनो, वोई कोनी राजू महाराज वर्दडी, वो, हा, राजू महाराज वर्दडी, ओरे साथोसाथ, हा, हमारो चिरंजीव करण, वो भी आमेले छ। ओरे साथोसाथ, हा, ये हमेन जे कॅसेट बणाय छ, एम फारूक भाई, ये भी यात ई किदे, योगानंद बाबू, योगानंद बाबार वत हम जो कोणी यात ई बणाय मायरे छ कॅसेट। ओरे साथोसाथ हमारे भाई श्याम राठोड मोवाडी, वंदूर सामती 101 रुपया देम आवच। ओरे साथोसाथ करण महाराज, वो भी 101 रुपया दिने। ओरे साथोसाथ हमारे विलास चव्हाण साळो, ये भी 50 रुपया दिने छ। ओरे साथोसाथ हमारो साळो गजानन चव्हाण, वो भी सहकार्य करच। ओरे साथोसाथ हमारे विष्णु मामा चव्हाण, ये भी हमेन झिलेन खूब साथ करच। वो आळ हेते, पण बीमारी अनुसार रेगे हो। ओरे साथोसाथ हमारे दत्तू जाधव, हमारे काका, वो भी आता आमेले छ। ओरे साथोसाथ अब जे काही रेगे हणो एखादी तो लखन दे दो। बेन भाई ती टाळो मत खाओ र भिरणिया। भेनेरी आशा पुराओ रे। भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरा। भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरा। भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरा। हमार परिवारे माईर सदस्य रेगेच, हमारे काका प्रकाश जाधव, ये भी, वो भी आळ हेते, पण काही कारणास्तव आये कोनी। ओरे साथोसाथ राजू जाधव, ये भी काका, शकुंतलाबाई राजू जाधव, बेबीबाई प्रकाश जाधव, ये हमार काकी, ये भी कोनी आये करतानी। भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरड़िया। भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरड़िया। ए 12 महिनाम आई दिवाळी। ए पती फोन आयो काई ऊ केरी। ए ढावले मारो घडी घडी। भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरड़िया। ए 12 महिनाम आई रे दिवाळी। ए पती फोन आयो काई ऊ केरी। ध्यान करतानी ऊ तो रोव रे वीरड़िया। भाई भेनेती टाळो मत खाओ रे। ए मन जायेनी केतन वाडी। आतेर काढ बापन याडी। ओंदू सारू याव ओ वीर वीरड़िया। भाई भेनेती टाळो मत खाओ रे। ए मन जायेनी केतन वाडी। आतेर काढ बापन याडी। ओंदू सारू याव तो रे वीरड़िया। भाई भेनेती टाळो मत खाओ रे। हो, ये भजनेबद्दल हमारे पत्नी सामती वनिता ज्ञानेश्वर जाधव, वंदू सामती 101 रुपया, ओरे साथोसाथ चंपाबाई रमेश जाधव, ये हमारा माता कंती, मातोश्री, वंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट, ओरे साथोसाथ वंदना रवि राठोड, ये हमार भेन, वंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट, अनुसया मोहन राठोड, ये हमार फूफी, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट, ओरे साथोसाथ ज्ञानेश्वर दत्तू जाधव, ये हमारे भाई भजन करीच, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट। रामेश्वर जाधव, ये हमार भाई जना भी नाम लेर विसरगे, हमेन सहकार्य करच, पण वो घरे रेगे। ओरे साथोसाथ शिलाबाई प्रेम जाधव, वो भी 51 रुपया सप्रेम भेट दिनेच। ओरे साथोसाथ हमार बोडी वर्षा रामेश्वर जाधव, वो भी आता आमेलेच। ओरे सुरेखा अमोल जाधव, ये भी छ। ओरे साथोसाथ हम छो भाई छा, तो ओर माईती अमोल जाधव, वो भी एक भाई आमेलोच। ओरे साथोसाथ विलास जाधव, वो भी छ। ओरे साथोसाथ अविनाश जाधव, वो भी छ। करतानी भाई भेनेती टाळो मत खाओ रे वीरड़िया।